राम राम, राम राम। एक उपसती थाने बात हुणाणी चाहूँ, ध्यान लगान सुणजो, लाइक करजो, सब्सक्राइब करजो, घंटी आलो बटन दबाईजो। देखो, भादरो लागते छठ आवे और उने उपछठ मान्या करे। क्यों माने, काई कारण माने, उनो तने हूँ कारण बताऊं। तो उपछठ बा राख्या करे भाई, 51 को दिन में उपछठ 51 राखे ही है। लुगाइयां भाई कोई हिनान हपाड़ा करे, कुएं माथे जावे, तालाब माथे जावे, नदी है, समुद्र है, उन्हें पानी खींचा करे, हिनान हपाड़ा करे, दिन बदे पछे लुगाई ऊभी रहे, बे कोई भाव भजन करे, गीत ही गावे, चांद उगे नी, चंद्र भगवान ने जल चढ़ावे, तिलक चढ़ावे, पछे बे एकावणा खोल्या करे। इयो का एक हाउकार हो, उने कोई एक बेटो हो, बेटो हो जको बो भाई उपछठ व्रत राखतो, राखते राखते भाई पोंतर गयो, काई हुयो, कीकर हुयो। इयो का बिने हाउकार बारी बेटे री बहू, बा कोई आपे आपरो धर्म रो पालन पोषण कीकर करया करो, क्यों करो करो? इयो कर बिना कोई हाथ लगाना, अधर्म होवे जन हाथ लगाना नी चाहिए। बिन कोई आपरो धर्म के तो नी के अलग कियो कोनी भाई, आपे हरेक रसोई में बड़ो नी, माटी रे बर्तन रे हाथ नी लगावो, पानी नी हीसो, रोटी नी बनावो, इन वास्ते आपे धर्म रो पालन पोषण किया करो। तो हाउकारी बवारी होती नी, बा धर्म रो कोई पालन पोषण करती कोई। बे बावड़ा बूढ़िया धर्म रो पालन पोषण करता, दिया धूप करता, आपरे सूरज भगवान ने जल चढ़ावता, धर्म रोटी जीमता करता, बवारी आई पछे वो धर्म बीजो है छूट्यो, बे बूढ़ा होया। बूढ़ा होन बापड़ा गया परा, गया परा ने को पहला धर्म करता ने पछे वो धर्म तो नष्ट होन ढूक गयो। यूं कन बे बापड़ा बूढ़ा होया ने गया ने का बोरो जमारो केनो, किनो पायो, कीकर पायो, थे हुणता रहिजो। माँ रो जमारो तो पा गयो कुत्ती रो, बाप रो जमारो पा गयो बैल। यूं करते करते माँ बाप दो ही खत्म हो गया। खत्म होया ने का भाई 12 महीना होया ने का बाप गयो बन गयो, बो दिन बेटो लारे मनावण गयो के भाई आज भले हराज जिमाओ, भले बो दिन जिमाओ, कोई भला भला टाबर जिमाओ, साधु संत ब्राह्मण जिमाओ। जिमावण दुकान का भाई खीर खाण बढ़िया भोजन बनाया, भोजन बनाया न का कोई ऊपर गिर जाई। देखो वो कीकर कोई रस्ता रस्ते थे हुणता रहिजो। ऊपर कोई हावली आई उड़ती उड़ती, उने मुंडे में कोई हाप झालोड़ो। मोटो भगोलो खीर हूँ भरोड़ो जो वो हावली रे मुंडे में सूटो दे उन खीर रे मो। तो कोई वो बैल होतो तो वो तो खेत में काम करतो दिन भर। उन हाउकार रो बाप, माँ होती बा ढोणी री रुखाली राखती घर री। कुण आवे, कुण नी जावे। ही घणी माँ पण जमारो कुत्ती रो पावड़ो होतो। जो बे खीर, खाण, भोजन बढ़िया बढ़िया बनावड़ो होता, बा कुत्ती देखती रही। देख, कीकर जिमावे, कोई जिमावे, किने जिमावे, किने नी जिमावे। इयो कर, जैसे बा हावली उड़ती आई, जो उन मुंडे मो हाप जो दे, उन खीर आली भगोली रे मो। बा कुत्ती दौड़ दौड़ी गई के भाई, के तो ये तो ही जमारो घणो कुत्ती रो पा गयो, तो ही जकी बारी माँ ही। इयो कर कुत्ती कहे, हूँ भाई बसाण वास्ते हैंग बापड़ा मारी, हाप रो जहर भूंडो घणो होया करे। इन वास्ते कुत्ती कहे, बीजो तो कोई आइडियो ढूके कोनी, मुंडो मो डकार दूं जको, भाई कहे कुत्ती रे ऐंठाड़ो कोई खावे नी। का उन हाउकारी बहू ही दौड़ी दौड़ी कुत्ती रे दो तीन ठोक ली डंडा। डंडा ठोकिया अन कुत्ती केऊ केऊ करती करती उन बैल कने गई। बैल के कोई बात है भाई, कूके क्यों? तो के आज थोड़ी श्रद्धांजलि ही, 12 महीना होया है, थोड़ो जन्म तिथि मनावे, वो दिन मनावे हा, खीर खाण बढ़िया बढ़िया भोजन बनावड़ा। तो के भाई कितना ही भोजन बनावड़ा हा, तो ही मने तो किणी कोई रोटी दीनी नी। हूँ तो हारो दिन काम में खेत करूँ, खपूं, तो हूँ ही बगीने माथे बैठी, मैं हैंगो नी बसावण वास्ते खीर में मुंडो दियो, मारे दो तीन डंडा बाह लिया। इयो करते करते बैल न कुत्ती आपस में बातचीत करे हा, तो उन बहू हुई जो कोई बात हुण ली। के आपस में बात करे, कुण है, कीकर है, म्हारे how हो रो हा, बे किनो जमारो पायो, किनो जमारो नी पायो। कोई मोटे पंडित कने गया पूछने, पूछने गया न तो के थोरो how हो रो हा, देखो, जमारो थे धर्म वास्ते, धर्म बे करता थे धर्म नष्ट होण ढूक गया, इन वास्ते वारी जूणी अलग की परी। तो हो रो बो बैल रो जमारो पायो, तो how बा कुत्ती रो जमारो पायो। ये कन पुस्तक में और मोनको जमारो कीकर होई, कोई नी होई, ओने मोनके री पासे मुक्ति दो। तो के दूजो तो कोई इलाज है कोनी। भादरे रो महीनो आए, उपछठ आए, बिने कंवारी छोरियों ने छोटी छोटी ने लान उपछठ एकावणा रखाओ। पसे बे उपछठ एकावणा राख दिन बदी चंद्र भगवान ने बे जल चढ़ाई, तिलक चढ़ाई, जणो थे दोई बेटो न बहू न जल नीचे ऊभा रहिजो न बे छोरियों जल चढ़ाई चंद्र भगवान ने। जल छिड़काऊं थोरे हऊ और री जूणी यानी मानखो जमारे में आई। बिन दिन हूँ उपछठ हरू हुई। ए भगवान महाराज बाप जी, हुणी हांभळे बोने हेंगो नी उपछठ रो पटमान हुजो, बेटे बहू नी हुजो, उन दिन हूँ हरू हुई।